जब दम बाबा ले लागे बलम मारस चिलम में जब दम बाबा ले लागे बलम बाबा ले लागे अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पूछला कहले कि हटे बाबा के जरी हो जब जबे के खाइले तो बन दे हमें तरी हो। पूछला कहले कि हटे बाबा के जरी हो जब जबे के खाइले तो बन दे हमें तरी हो। इहे नशा करे हरदम जब दम बाबा ले लागे बलम मारस चिलम में जब दम बाबा ले लागे सैया पिए खातिर धइले बाबे झोरा में बांध के कहेला कि हम सब हम कभी अनसुमान के रहन पिए खातिर धइले बाबे झोरा में बांध के कहेला कि हम सब हम कभी अनसुमान के घर में अंदर धमाल के जब दम बाबा ले लागे बलम मारस चिलम में जब दम बाबा ले लागे सारा सखी रे रहिया में भांग चबाब देव घरे जात बारे कमर हिलाब लागस न केहू से मारस चिलम में जब दम बाबा ले लागे बलम मारस चिलम में जब दम बाबा ले लागे बलम। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।